श्री सुब्रह्मण्य पंचदशाक्षरी मंत्रः। ओम अस्य श्री सुब्रह्मण्य पंचदशाक्षरी महामन्त्रस्य ब्रह्मा ऋषिः गायत्री छन्दः श्री सुब्रह्मण्यो देवता। ओम श्रीं ह्रीं क्लीं इति बीजं शरवणभव इति शक्तिः। ऐं ईं नं लं सौः इति कीलकं श्री सुब्रह्मण्य प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ध्यानं सिन्दूरारुणमिन्दु पद्मजैभिः षड्भिर्मुखैर्भासितं कारुण्यामृतपूरसुन्दरकरैः भान्तं द्विषल्लोचनैः बिभ्राणं वरमब्जयुग्ममभयं शक्तिद्वयं कार्मुकं खड्गं चर्मपृषत्कमङ्कुशगदे वल्लीसमीक्षे हृदि। मूलमन्त्रः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं नं लं सौः शरवणभव। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं नं लं सौः शरवणभव। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं नं लं सौः शरवणभव। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं नं लं सौः शरवणभव। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं नं लं सौः शरवणभव। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं नं लं सौः शरवणभव। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं नं लं सौः शरवणभव। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं नं लं सौः शरवणभव। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं नं लं सौः शरवणभव। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं नं लं सौः शरवणभव। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं नं लं सौः शरवणभव। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ऐं ईं नं लं सौः शरवणभव। श्री अन्नपूर्णा मंत्रः। ॐ